तहारी दुख अब हमारा से देखल नहीं जात हो। देखल नहीं जात तो एगो सुंदर सुशील पतो उतार दे। सुबह तू तो हमार मुंह के बातें छीन लेलू हो। हम तो आपके ये सोचत रही। हाँ, खाली सोचते रही, करी उरी मत। जब कहना तब खाली कहना सोचते बानी। अब तू चिंता मत करो शोभा, हम तार दुख एकदम दूर कर दे हो। अच्छा, तो मोहन के भी बुला के पूछ लिहल जाओ कि में उनकर क्या राय बा। हाँ, ये तो तू बात ठीक है कहत बाड़ू हो। शादी विषय के बात बा तो मोहनों से सलाह ले लेवल जरूरी न बा। हाँ, पूछल जरूरी बा। राजा हम अभी बुलाओ तनी मोहन बेटा के। मोहन, ए मोहन, मोहन बेटा तनी आओ हो। कहा बाबूजी, काहे खातिर बोलेनी हो? कोनो बात बा का? बात ये बा मोहन कि तोहार शादी के हमने के फैसला कर ले बानी जा, तो सोचनी जा के एक बार बेटा से भी पूछ लिया जाओ कि में उनकर का राय बा। हाँ बेटा बताओ, तार में का राय बा? जहाँ तार मन होई वही तोहार शादी होई। बाबूजी, हम तो केहू और से प्यार करें बाबूजी। का तू केहू और से प्यार करेलो? खाली चिल्लात कह रहे ना, तो ये में कौन गलत बात बा? भाई, हम सत्यनारायण के लड़की से जान से भी ज्यादा प्यार करें भाई। और उनके से हम शादी कोई चाहत तक नहीं। का मर जाए तारा के यह दिन देखे खातिर तारा के दुलार प्यार ले पालल गोई। तहार जहाँ मन होई ओजे तोहार शादी होई। का बाबूजी, सच में? हाँ बेटा, सच में। हाँ बेटा, तोहरे खुशी में हमने के भी खुशी बा। तू जहाँ चाहबा वो जब या होई। बाकी एगो बात बताइबा। हाँ हाँ, पूछा मम्मी। हमार पतोहिया कैसन बिया, तनी फोटो देखइबा का? का शोभा, तू बुलाइए के का बतिया वालू? हमार बेटा के पसंद कबो खराब हो सकला का बेटा? हाँ बाबूजी, माई तहार पतो तो एकदम चांद के टुकड़ा बाड़ी हो। लागला कि स्वर्ग से परिये उतर के आई बाड़ी। जियो हमार लाल जियो। जल्दी तनी देखावा फोटो, मन विचलित हो रहल बा। ला माई, देख लो फोटो। बड़ी निक बिया जी, रहुआ तनी देखी तो। हाँ ये तो पतोहिया एकदम ठीके बिया हो, काटे लायक नहीं खे। प्रणाम ठाकुर साहेब। प्रणाम प्रणाम काका। का समाचार बा काका? आज बड़ी ढेर दिन पे आवतानी। आई आई बैठिए जी। एगो बात कहत रहे ठाकुर साहेब। एगो बात? कौन बात बा काका? तोहार मोहन ज्योति से बहुत प्यार करलन और शादी कईल चाहत बारन। एमे तोहार का राय बा? काका हमनी के तो अभी ये सब विषय में बातें जी चलत रहे। हमारा के मोहन बेटा सब कुछ बतला देले। ठीक बा, तो रिश्ता पक्का समझी न? हाँ हाँ काका, रउआ ये रिश्ता एकदम पक्का समझी। तो ठीक बा, अगला महीना के 4 तारीख के मुहूर्त बा। रउआ बियाह के बारात लेके आ जाए, हम सब तैयारी करा के रखम। ठीक बा काका, हम अगला महीना में 4 तारीख के बारात लेके आवत हैं रउरा भी। तो ठीक बा, हम जब तब जाई नो। ठीक बा काका, रउआ अब चली। ठीक बा, हम जात रानी। ठीक बा चली। अच्छा, तो हमनियों का तब चलल जाओ। अब शादी के ढेर दिन हईबो नहीं के, बहुत सारा तैयारियों करे के बा। हाँ हाँ शोभा, ये तो तू बात ठीके कहत बाड़ू हो। शादी के ढेर दिन समय नहीं खे, यही में